तैयार बानी, दौरा लेके चली जल्दी। म्यूजिक बाय ओम प्रकाश गुप्ता। बानी हम सजैले अर्घ देवे खाते हम बानी सब जुटैले बलम जी भलवा से कल सुप बानी हम सजैले अर्घ देवे खाते हम बानी सब जुटैले चले घटिया बलम जी अब झमेले नहीं खे तो कैसे भूल गइलू ये धानी दौरा में नारियल नइखे। कैसे भूल गइलू ये धानी दौरा में नारियल नइखे। दौरा में नारियल नइखे। दौरा में नारियल नइखे। कबही से तब बनी रुका बात सरियाई ले लो नारियल कैसे छूटल। हाँ नारियल कैसे छूटल। बेचैनी रहेला हर बड़नी रहेला हर कमावा में तो हर यह कुतैनी रहेला। पूजा कायल भेले कन के खेलना कैसे भूल गइलू ये धानी दौरा में नारियल नइखे। कैसे भूल गइलू ये धानी दौरा में नारियल नइखे। दौरा में नारियल नइखे। दौरा में नारियल नइखे। म्यूजिक बाय ओम प्रकाश गुप्ता। पास के खुद कैलू देरी थोपा तारू प्रकाश के तारू प्रकाश के अबेरी कैलू हो धनी देरी कैलू हो घाट जाए के घर ही में लेट कैलू हो। बलम जी हमार माथा फेल नहीं खे। कैसे भूल